নমস্কার বন্ধুরা, অম্বুবাচীতে অবশ্যই শ্রবণ করুন মা কামাখ্যার এই মহামন্ত্র। আপনার যে কোনো ইচ্ছা মা কামাখ্যা দেবী পূরণ করবেন। বন্ধুরা, বলা হয় এই অম্বুবাচীতে মা কামাখ্যা দেবী সব থেকে জাগ্রত অবস্থায় থাকেন এবং তার ভক্তের সকল মনস্কামনা তিনি পূরণ করেন। তাই মা কামাখ্যা দেবীর আশীর্বাদ পেতে মা কামাখ্যা দেবীর এই মহামন্ত্রটি অবশ্যই শ্রবণ করুন। তবে মন্ত্র শ্রবণের আগে মা কামাখ্যা দেবীকে স্মরণ করে আপনার মনের ইচ্ছে মাকে জানিয়ে পুরো 108 বার এই মন্ত্র শ্রবণ করবেন। দেখবেন মায়ের আশীর্বাদে আপনার মনের সকল ইচ্ছে দ্রুত পূরণ হবে। তাহলে চলুন ভক্তি ভরে এক মনে 108 বার শ্রবণ করি মা কামাখ্যা দেবীর এই মহামন্ত্র। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম ক্লিম ক্লিম কামেশ্বরী মম কার্য কুরু কুরু শ্রীম স্বাহা। ওম
ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा।
ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा। ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा।
ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा ॐ क्लीं क्लीं कामेश्वरी मम कार्य कुरु कुरु श्रीं स्वाहा।